Paschim Bengal Adivasi development and cultural board के संपूर्ण सदस्य मन के हटाई के फिर से कमेटी का नव गठित करल गेलक, जेकर चेयरमैन खुद मुख्यमंत्री ममता बनर्जी बनलाई। एक साथ ही और भी नया नया सदस्य मन के भी जोड़ल गेलक। उत्तर बंगाल डुअर्स से राजीपाड़ा सरना प्रार्थना सभा प्रमुख भगवान दास मुंडा के भी सदस्य के रूप में ई बोर्ड में राखल गेलक, जेकर बाद सरना समाज कर अगुआ मने खुशी के साथ श्री भगवान दास मुंडा कर घर में बधाई देवे के लिए पहुंचलाई। ई बधाई कार्यक्रम में उपस्थित रहलाई राजीपाड़ा प्रार्थना सभा दार्जिलिंग जिला कन्वेनर मकरध्वज उरांव, जलपाईगुड़ी जिला उपाध्यक्ष जोन कुजूर, अलीपुरद्वार कार्यकारी अध्यक्ष तूफान उरांव और भी बहुत सदस्य बने। जोहार और जय धर्म में आज बहुत ही खुशी कर बात है कि और हमरे के सब समाज मिल के आज संवर्धना जना ली। और विशेष बात है कि ये वेस्ट बंगाल आदिवासी कल्चर बोर्ड कर आज सदस्य नियुक्त करे के लगे माननीय पश्चिम बंगाल का मुख्यमंत्री श्री ममता बनर्जी के बहुत बहुत धन्यवाद। पूरा आदिवासी समाज बटले धन्यवाद जे आज बोर्ड में अपन सदस्य बनाल से आज आदिवासी समाज और विशेष करके सरना समाज बहुत अत्यंत खुश है। और मैं यही कहे चाहूँ कि आज सदस्य होए के नाते में आदिवासी के जे भी डेवलपमेंट बात है से डेवलपमेंट विषय वस्तु के लेके मैं वेस्ट बंगाल आदिवासी कल्चर बोर्ड में जे भी टीम है से टीम में मैं अपन बात के रखबू। और पूर्ण आशा और विश्वास भरोसा है कि बंगाल सरकार माननीय मुख्यमंत्री जी आज निश्चय ही सोच समझ के ही आज मौके नियुक्ति करलक और निश्चय हुए आदिवासी समाज के जिस बारे में उन्नति करे कर लागिन डेवलपमेंट करे के लिए चिंताधारा कर रहे वह तो वो अधूरा महसूस कर लग। और आज राजीपड़ा सरना प्रार्थना सभा कर एक बंगाल का जनरल सेक्रेटरी या महासचिव ये समाज कर अगुआ होए के नाते मौके आज वेस्ट बंगाल आदिवासी कल्चर बोर्ड में आज जगह दिलक। मैं बहुत बहुत धन्यवाद माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी जी के और संगे संगे मोर जितना भी सामाजिक अगुआ, युवा अगुआ और महिला अगुआ जेमन दीर्घकाल से मोर साथ में जुड़ के समाज के उत्थान करे के लागिन काम करत हैं उमन के भी बहुत बहुत धन्यवाद देबू जे आज उमन कर बदौलत ही मैं उमन कर प्रेरणा बन के आज मैं वेस्ट बंगाल आदिवासी कल्चर बोर्ड में मौके माननीय मुख्यमंत्री नियुक्त करलक। और मोर दने से पुनः सब कोई के जय धर्म में जनाते हुए और माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी के भी बहुत बहुत धन्यवाद जनाते हुए और बात के यही।